हमर भाखा, हमर बोली, हमर भाखा सम्मान जोन आज जेन बीच में हमन आपके बीच में जो आए हवन, ये मोर बहुत खुशी के बात हरे कि आपके माध्यम से पूरा छत्तीसगढ़ के जतेक भी हमर जनता है, हमला देखत हे, सुनत हवय, तो ये में जतेक भी छत्तीसगढ़ के जनसंख्या हमला और जतेक भी छत्तीसगढ़ के हमर दाई, बहिनी, महतारी, बड़े भैया, सब ला मैं बोलना चाहूँ, लइका, सियान, एमन हकन के छत्तीसगढ़ी बोलव, हकन के बासी खावव। काबर हमर बोली, हमर भाखा, हमर सम्मान, जोन कार्यक्रम हमर मीडिया 24 न्यूज के माध्यम से आज देखत हन, ये पूरा विश्व में कैसे नाम करे और ऐसे स्टूडियो बनाए, हमर बोली, हमर भाखा जो है पूरा छत्तीसगढ़ के साथ ही साथ पूरा राज्य में बगर जावे, ऐसे मैं आशा करता हूँ। और मीडिया 24 न्यूज के जतेक भी हमर भाई मन ला धन्यवाद देना चाहता हूँ और ऐसे ही कवरेज करे ताकि हमर जो भी आवे छत्तीसगढ़ के रियलिटी वो दिखाए हमर छत्तीसगढ़ के।